जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हम लोक ट्रैक परिवार के कार्यक्रम हे सरखेड़ा औंधी मानपुर में। तो आज के सफर बहुत ज्यादा दूर हे। बहुत ज्यादा दूर हे। तो हम अभी कहाँ अभी हम राजनांदगांव में रुके हन। राजनांदगांव में हन। अउ कार्यक्रम के दौरान हम कल रात वहीं रुके रहेन। कैसे लल्ला? अउ हम अभी खाना वाना खाए बर अभी रुके हवन, अउ खाना खा के हम जैसे हमर सफर में आगे बढ़बो, आराम करत अउ मस्ती मजाक करत सब सफर में आगे बढ़बो। हमर राकेश भाई ह लोकरंग अर्जुंदा के प्रोग्राम नागपुर में रहिस डिप्टी सिग्नल में, तो वहीं से अइसे, अउ हमर रमेश भाई भी साथ में रहिस हमर। तो चलो फिर खाना खाए बर आगे जाथन। चलो चलथन। चलो रे। और धीमी धीमी गति से हमन आगे बढ़त हन। अउ हमर भुवन भाई सबके सब भुखाए गा तुरंत। कैसे करबे गा? भूख के मारे 12 बजे ना जी। अउ संगवारी हो, हम पूरा टीम अभी खाना खाए बर यहाँ रुके हन होटल छत्तीसगढ़ करके। रुक जा, रुक जा, भाषा कुछ बोली। जय जोहार, जय छत्तीसगढ़, ये हमारे गुरुदेव। अरे, अरे। एकर मैं बहुत बड़े फैन हूँ अभी। अउ इधर भाषण के युद्ध होथे, युद्ध, युद्ध होथे। सर, सर, सर। हमर पायलट भैया। पायलट ला छोड़ दे, हमर सर है। हाँ। इतना बड़े फैन हूँ, जेकर मैं तारीफ नहीं कर सकता। बिल्कुल, बिल्कुल। अउ हमर हेमंत भैया। ये हमर आज के, बताओ भैया, आज के सफर के बारे में। आज के सफर हमन ला अच्छा लगा था। अभी भोजन के लिए हमन आए हन, ये होटल है छत्तीसगढ़, होटल छत्तीसगढ़ शाकाहारी भोजनालय, जेमा अभी खाना खाबो न, ओकर बाद मानपुर के लिए हमन निकल जाबो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। साथ में मैं सारों जी अचार पापड़ की मांग कर रहे हो। बिल्कुल, बिल्कुल। अउ साथ में हमर कुमेश भाई अभी एग्जाम हे कंटिन्यू, एग्जाम के दौरान ही प्रोग्राम अटेंड करत हे। हम राकेश भाई आज बहुत दिन बाद संगे हैं, बहुत अच्छा लगा था आज। बिल्कुल, बिल्कुल। बस हो गया ना, चल, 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 चल। दिल में पत्थर रख के बोला थे। अउ हमर सब कलाकार अपन अपन जगह व्यवस्थित होवत हे। अउ हमर सब गुड़िया मन। बैठ जा। ये हमर सबो कन्या मन। दे दे जी भैया, भात आते दे। चलो संगवारी हो, हम खाना खा के अभी थोड़ा घूमे बर आहन। तो आप मन देख सकत हो बालाजी की कितना सुंदर मूर्ति हे। आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, आप मन देख सकत हो कतेक सुंदर हे अउ विशाल भी हे। अभी हमन राजनांदगांव में। हाउ। तो अब सब पे हम धीरे धीरे करके आगे बढ़त हन, सब कलाकार एक साथ। तो संगवारी हो, हम पैदल पैदल चलत हम गार्डन आ चुके हैं। आप मन देख सकते हो, हमर जो गुड़िया डोमेश्वरी, ओकर बर्थडे हे, तो हम गार्डन में ही बर्थडे सेलिब्रेट करबो इसे करके। अउ आप मन देख सकते हो, मोर बस वहाँ हे, मतलब हमर बस वहाँ हे, अउ हमन इससे राउंड घूमत घूमत बस के ऐसे पट्टी बस दिखत हे। हमर बस वहाँ दे, आज मोबाइल से दिखत तक नहीं होई। दिखत नहीं यार। ए मोर बाबा। हमर बस कहाँ यार? ओप्पा। वहाँ दे। वहाँ दे, गुरुद्वारा पास हे हमर बस। हम वहाँ से पैदल पैदल आत हन। भाई चल ना, देखत पानी में उतरबो। चल ना भैया। अउ ये मन हमन ला एकदम रेंगवात हे। तेल में खोज खोज आके लान रहे हो। चप्पल आने वाले संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राकेश पैगंबर। राकेश भैया। भांचा दिमाग खराब हो गया यार, पूरा पैदल पैदल तुमन। ये कितना का जूता? हाँ, 250 जूता मत बताओ। आप मन देख सकते हो, बहुत अच्छा व्यू है। मुक्तिबोध स्मारक त्रिवेणी, बहुत ही अच्छा व्यू है यहाँ की लोकेशन, संग्रहालय। यहाँ पे बोटिंग की भी सुविधा है, लेकिन बोटिंग अभी बंद है। बहुत ही अच्छा नज़ारा है। और यहाँ हम बर्थडे सेलिब्रेट करने वाला हन। डोमेश्वरी हरे, जेकर आज बर्थडे हरे। हमन आज सबो झन बर्थडे मनाए बर बैठे हन। का? केक ला खाबोन कथन। मानव मंदिर, मानव मंदिर बेकरी। रुक ना, बर्थडे दिखा दे केक ला। बर्थडे नहीं बे, केक ला। बर्थडे दिखा दे। ये है डोमेश्वरी दीदी का बर्थडे केक। ढक्कन। ये है केक। तुमन काय खात हे यार? हम रसमलाई खात हन। अब बर्थडे वाले नोनी काहीं नहीं खवाथे, त हमन खुद से ले खात हन। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Chhattisgarh के कन्हार माटी, पिंवरा रंग मटासी। जन्मदिन के लाख लाख, अरे, मिस याद हो। एकदम हदराहट है, तोला माटी बोला नहीं। निकी फूल दे। केक ला करी। मोला, मोला। राकेश, ये हरकत मत कर, करना, चल, एक नंबर लगते हैं। भगवान भाई, इतना नोनी। आई मोर। भैया। अरे मानव, कैसे करता? संगवारी हो, हमन ला गार्डन में एक झन नया दोस्त मिल गए। कैसे लोकेश? अरे भांचा स्कूल ला भाग गया, आप मन देख सकते हो। स्कूल ला भाग के आया ना, आप मन देख सकते हो। हमन ला मछली देखाओगे, टाइम वेस्ट करत हमन मन के। अरे रति मछली उछली दिखत भांचा। अब भांचा स्कूल जाबे नहीं करत, काला समझ स्पेलिंग ला। मुक्तिबोध स्मारक त्रिवेणी संग्रहालय, बहुत प्यारा दृश्य है यहाँ पे। अब बस हम अभी प्रोग्राम में निकले, टाइम तो अभी घूमत हन। घूमते छो, देखना अकेला पागल। बर्थडे मना चुके हैं, भांचा अभी तक घूमते थे। स्कूल भाग के गाने का नाम मुला। हम बर्थडे मना रहे हैं, बहुत मजा है बर्थडे में। Full enjoy. मोर सहपाठी मन सब पीछे। अउ हम अबे सब आँखी में लगाथे ते माथा में लगाथे चश्मा ला। हम अब बस के, अरे पानी एकदम स्मेल करत हे। अब हम बस के साइड जात हन, एकर बाद हम निकलबो मानपुर मोहला बर। अब बहुत ही ज्यादा दूर के रास्ता है। 2 बज गया। तो अउ संगवारी हो, राह चलते हमन ला एक पर्यटक भी मिल गए। ओ, क्या बोलते हैं मिडू, अपन का रोली काला लगा बाहर के आथे, पर इसने बात नहीं करे, थोड़ा इंग्लिश में। ओ भाई। इंग्लिश में करे। यो भाई। वो क्या है ना? मैं इंग्लिश में गोठियात हूँ, अगर गलती हो पर कृपया क्षमा करे, माफी दूँ। चल, का बोलने अब बता। हेलो। अच्छा लगा मंदिर लेकिन। हम लोग डोंगरगढ़ से दर्शन करते हुए आ रहे हैं। इतना मत फेंकना बे, बता रहे राजनांदगांव में से, राजनांदगांव में झूठ बोला। अरे, आते रुक जा, रुक जा, मैं सही बोला, रुक। संगवारी, हमर सफर चालू हो गए। अउ सामने में हमर गूगल मैप हेमंत भैया बैठे, साथ ही साथ हमर पायलट भैया, अभी हमन यहाँ से अभी मोहला लिखान से 30 किलोमीटर, मोहला से वो आगे मानपुर। मानपुर जावत हन। वहाँ से हम लोग 12 किलोमीटर गाँव। बहुत ही अच्छा है। तो संगवारी हो, मानपुर पहुँचने वाला है। अभी ये पूरा क्षेत्र पहाड़ी क्षेत्र है, आप देख सकते हो। अभी तक 50 किलोमीटर यहाँ से वो एक गाँव है जहाँ हमारा जाना सरके का। तो आओ फिर संगवारी हो, हम राजनांदगांव से जो निकले रहे ना, मानपुर में आके हम रुकत हन। और मानपुर में हम चाय नाश्ता पर रुके हन। और एग्जैक्ट हम राजनांदगांव से 100 किलोमीटर आ हन और यहाँ से अभी 50-55 की दूरी होहे करके बता दूँ। कैसे भैया? हाँ, बिल्कुल। सफर बहुत लंबा है। अब हमर पायलट भैया इतना शानदार वाहन चलात हे कि मत पूछो। और साथ में हमर भैया भी हे। मानपुर। और यहाँ से 50 किलोमीटर है, 50 किलोमीटर के रास्ता भैया 50 मिनट में, कम समय में पहुँचा सकते। और साथ ही साथ हमर जो गूगल मैप है, हमर बड़े भैया है, ये भैया। अरे मानपुर पहुंच गए रे भाई, 3:30 के निकले साले ले, 1 घंटा पहुंच गए हमारे। उस्ताद एक नंबर भगे, बम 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 बम। अरे भोज भैया इंट्रोडक्शन करवाने हैं हमर उस्ताद। आओ ना भैया, आओ ना। अब भैया साहब ले एकदम फुल इंट्रोडक्शन हम कराबो। हमर कैशियर अभी को। हमर कैशियर भैया, अगर हमन ला अगर कोनो पैसा के जरूरत रहिथे त भैया पास फोन पे म अतेक पैसा है कि हम कैश देथन, और भैया खुद अपन आप में एटीएम है और हमन ला वो फोन पे कर देथे। और साथ में हमर राकेश भाई भी लोक रंग अर्जुंदा से जो बोला पे फोन पे करने और मैं लोक प्रयास। अच्छा, तो यहाँ भैया गिल्लू जलाथे और वही भैया अब इतना शानदार सब्जी बनाथे भैया, मतलब मत पूछो, लाजवाब। संगवारी हो, हम अभी मानपुर में है ना, मानपुर में चाय नाश्ता पर रुके रहे ना, वो हमर माधव भाई एकदम सूत के उठत हे अभी। एकर ले तो बिहना भी हो तो कैसे लागत है। हेमंत भाई है ना। संगवारी हो, हम अभी जहाँ सरकेड़ा गांव है, वो रोड बहुत ज़्यादा खराब है और मन इतना ज़्यादा खराब कि राकेश भाई अपन सेफ्टी के लिए, अपन देख सकता हूँ, राकेश भाई के टकला मत फूटे, देख रहा थी सुरक्षा के बाद लगाया तकिया ना। कोरकोट्टी नाके ना, गाँव का नाम है कोरकोट्टी। और सामने भांचा मन हे। उधर भांचा तोर मूड खराब लगत हे। पीछे देखना, पीछे। और ओकर मूड ही खराब है। जोहार संगवारी हो, तो हमन ये पहुँच गए हमर प्रोग्राम स्थल में। तो आओ देखथन ग्रीन रूम के व्यवस्था। हाँ भांचा, ये हमर मंच। ये हमर अरुण भैया। लेडीज वाला रही ना, डबल पर्दा देख लो, ऊपर हाँ, गर्ल्स वाले में। सियानी कर ठीक है, अभी साफ हो जाए। तुम लोग देख लो भाई। हाँ, लेडीज वाला में डबल। अरज गुबला के मतलब समझात हन आप मन ला, एकर मतलब ये हरे, एकर मतलब का होथे भांचा? अरज गुबला के मतलब अंडा। अंडा उबला। अंडा उबला ला यहाँ के मन ह अरज गुबला कहिथे। इंग्लिश ना में भांचा। अरज गुबला। हाँ, सही बात है भांचा। हाँ। अरे, हम मंच में जाए बर रेडी हो गए हैं। आप मन देख सकत हो, सब कलाकार हमर तैयारी में लगे। उधारी में कर्जा वाले। और बस थोड़ा देर बाद हम मंच में जाबो। और आज लुक कुछ अलग लगत हे, लेकिन अच्छा लगत हे। तो अब मिलथन फिर मंच की तैयारी में। बंधे हवन, एकर लिए मैं आयोजक समिति के जम्मो सदस्यगण से निवेदन करत हूँ कि जितना भी हमन अतिथि मन ये मंच में मंचासीन रहिन हे, सम्मान पूर्वक आज की स्टेज ओमन ला विराजमान करही। आज की स्टेज हमन ला छोटे मिलिस हे, ओकर नाम से हम एडजस्ट करके बैठे हैं। आयोजक समिति के जतिक भी सदस्य बंधु हैं, उनकर मन से निवेदन, सम्माननीय अतिथि महोदय मन के आसन मंच के साइड में लगे हैं, वहाँ पे कुर्सी सजा देहू। आदरणीय आयोजक समिति के जम्मो बंधु मन से निवेदन। और भंडार वो दे दे, जियो तुम लाख बरिस। ये हो रे सोना, जियो तुम लाख के सुर म सजा हे। देख लो, मंच के तीर म आवत हे युवा लेखक, युवा संगीतकार, एक बार जोरदार ताली के साथ मान दव, सम्मान दव। जे पूरा लोक प्रयाग अभी तक जे गाना सुने हो ना, एक एक गाना अपन लेखनी से उतारे हे। कहव त कलम के बहुत अच्छा सिपाही हे अउ संगीत के भी अच्छा जादूगर हे। तो जोरदार ताली के साथ, अउ ताल जेन सहयोग करे हे, ताल के संयोजन करे हे, एकर सब छोटे भाई आय। ओला भी मंच में मैं आमंत्रित करत हूँ। भाई राकेश पैगंबर जी ला मंच में आ पाहू। हाँ, राकेश पैगंबर जी आ पाएंगे। जोरदार ओकरो बर ताली बजाओ भाई। ए ह मंझला भाई हे, अउ अब जे आत हे ते ह एकर आना गा। एक बार जोरदार ताली बजाओ भाई। अउ आप सब मन ला मैं बताऊं, छत्तीसगढ़ के बहुस्थापित लोक कला मंच लोक रंग अर्जुंदा, दाऊ दीपक चंद्राकर कृत लोक रंग अर्जुंदा के भी ताल संयोजक हे। एक बार अउ आशीर्वाद दो अइसना युवा कलाकार, होनहार कलाकार, अउ ये दोनों झन ले भी बड़का भाई हे, जेकर छत्र छाया में रहि के मन अपन भाई से कला ला आगू बढ़ात हे, सीखे हे, तो बड़ा सम्मान के साथ आमंत्रित करत हों बड़े भाई विक्रम पैगंबर जी ला, आप मंच में आहू। भाई विक्रम पैगंबर जी आप मंच में आएंगे। जी हाँ, ये जेन अभी नाल बजात रहिस हे, वो ये हमर भाई घलो नाल वादन करत रहिस, तबला वादन भी। एमन बहुत अच्छा, जबरदस्त तबला वादन करथे, बहुत जबरदस्त नाल वादन करथे। पूरा घर कलाकार के घर आय। पिताजी ला बेंजो विरासत में मिलिस। अब ओकर बाद जेन माँ ला गायन स्वर के साथ जेन ओकर चार पुत्र होइस, सबले बड़े भाई विक्रम पैगंबर हे, ओकर बाद अरुण पैगंबर, फिर राकेश पैगंबर, अउ एक झन नान्हे खिलू पैगंबर, वो आज हमर कर नइ हे, लेकिन वो भी हमर लोक प्रयाग के बहुत मंजे हुए कलाकार हे। एक बार चारों पूरा भाई बर, माता पिता जी बर, जेन कलाकार के घर हे, एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करो, सम्मान करो। अरे, बंद करो रे तू नाचा गम्मत ला। नाचन दे ना गा, लइका मन के कौन थे? नाचन दे ना गा। ये सारी रात होगे साले तुमन ला नचे सुजे जी। तो नाची नहीं का शादी घर में मड़वा तो। अरे बंद करो भाई, बंद करो। ओहो, नाचन दे।